जब एक लड़की के शादी हो गई आ वो बेचारी हे जी बोला। वो बेचारी के 15 साल में शादी हो गई। हाँ जी। और जब से याद कर हलक अच्छा ई बाबा भोलेनाथ मौरहवा के अच्छा कि बाबा तनी हमरो घर बार बढ़िया दी हो। अच्छा उ बेचारी शादी हो के ससुराल गई तो महादेव महादेव से बेचारी दाया तो खूब मांगता ही रहा भर सावन सोमारी कर रहल, इस शिवरात्रि में जल ढा रहल, सावन के महीना ने देवघर जाहल, तैयो बेचारी के पियाख मिल गई। आगे मायो गे मायो आवे न गे बोला गे बेटी। जब बेचारी शादी हो के लग जाइए से दीदी वो बेचारी पियाहे रात से दे दना दन पिटाना स्टार्ट हो गए। आगे माहियो गे माहियो हम ना जाइबो दूसर का बेर्रा में गे माहियो ना जाइबो ना जाइबा बेटा मैया। आगे वो तो 3 लोग के मालिक हथ बेटवा तो कहतिया लड़किया कैसे कहतिया ये दीदिया कैसे हो आगे चरहच में लगल बाटे मानवा गे ना रोई है बेटी ज्यादा मरे जाएब ना गवनवा। अच्छा तू ही रहा। आगे चरच में लगल जाएब ना गवनवा। ए सखी माया माया हमरा जुरे बाप बाप रे। अरे पियवा मोरा मिलल दारू पिया रे भाई जाएब ना गवनवा। पियवा मोरा मिलल दारू पिया रे भाई जाएब ना गवनवा। अरे चरह चे लागल बाट मनवा रे भाई जाएब ना गवनवा। ताली बजा के, ताली बजा के। हेलो बोली शंकर भगवान। अरे बड़ा भैया दीदी झुका। हे मैया मैया बोला हम ना जाएब त ना जाएब गे माइयो। ना जाइबा गे बाबा नी। आगे बड़की छोटकी मैया आगे सबके दुल्हा बढ़िया बढ़िया मिलो मैया। तोर कैसन करम हलो बेटिया। उधर प्याज नंबर 1 मिलोगे बहिनी। ताली बजा मुन्ना भैया और का ना चाही बहला रे नहीं चाही ना चाही बहला तरिया रे नहीं चाही ना चाही महला टोलिया रे नहीं चाही ना महला। हाय हो चाही तोहरा के का चाही। झोपड़ी में अरे झोपड़ी में काटब जिंदा कनिया। तप कैली, केतनो जल ढारा लियो मैया, तब पप्पा के ना बुझा हलै। आ जैसन ये और मनिंदर भैया चश्मा पहन के पापा चश्मा लगा के जहाँ दिन बहनोय रचे। बोला गाड़ी बजा के। क्या बात है? गोरी गोरी हाय हाय, यानी संगीत। थोड़ा मीठा मीठा में महादेव के जानते हैं ना, कौन कौन दीवानी है बाबा भोलेनाथ के, जो सच्चे दिल से मानते हैं, खड़ा हो जाएंगे, खड़ा हो। सच्चा दिल से देखिए, हम मजाक करते हैं वो भी जो मानते हैं गुरुभर, जो खड़ा हो जाएंगे, खड़ा हो जाएंगे एक बार शंकर भगवान के नाम पर, आप पार्वती मैया के नाम पर खड़ा हो जाएंगे, आ दोनों हाथ उठा लेंगे लंबे लंबे, और पैर भी खड़ा कर लेंगे। पैर कैसे खड़ा होता है देखिए हम आपको बताते हैं। और झुकना है, सच्चे दिल से मानते हैं ना, जरा हिलाइए, झुको। हाय हाय मुन्ना भैया, ना चाही कुड़िया मिठैया रे, नहीं चाही ना मलैया, ना चाही पूरिया मिठैया रे, नहीं चाही ना मलैया, ना चाही कुड़िया मिठैया रे, नहीं चाही ना मलैया। हो जनवा रे, मर जाए ना हो जनवा रे, मर जाए ना गवनवा, हो जनवा रे, मर जाए ना। एकदम तोहरा जाए पड़ी, तोहरा नहीं रखो। ना जाइबो ए करियो। क्या बात है, ये हमारे बाबा का दीवानी है। सुन कर। कैसे? झूम के। झूम के। अरे, अरे भैया। बाबा, जो महादेव के दीवाने हैं, जरूर झूमेंगे बाबा के दरबार में। औरी का मुन्ना भैया, हाथी न घोड़ा न कौनो सवारी हो, हाथी न घोड़ा ना कवनो सवारी हो, ये बोल ए भोले बाबा, ये बोल हाथी न घोड़ा ना कवनो सवारी, हाथी ना घोड़ा ना कवनो सवारी हो, ये बोल ए भोले बाबा, ये बोल के नारा बा, बाबा एक सहारा बा, बोल बम के नारा बा। बाबा एक सहारा बा। क्या बात है भैया के बोलो। ताली दीदी, ताली ताली हाथ उठा के। कैमरामैन तनी इधर फोकस करे के है, तनी बड़की दीदी भिड़ जाता नहीं, तनी हटावा कुर्सिया हो, काहे कि इन लोग रूसे हुए हैं। आप लोग भजन सुनते हैं कि नहीं दीदी? कौन कौन दीदी भजन सुनते हैं, जरा हाथ उठाएंगे। कौन कौन महादेव के दीवाने हैं जी? दीवाने हैं ना, तो एक साथ में झूमना चाहिए। आह, कमर हिला के, कमर हिला के। हाँ भैया, का मुन्ना भैया, बना रहा रमेश भैया, और का? अरे मौसा का आशीर्वाद नहीं है भाई बाबा के दरबार में, माई के दरबार में। तो बाबा भोलेनाथ से मैं दया मांगती हूँ कि हे भोलेनाथ, या मैया पार्वती भरल भंडार रखी है, और माँ से कहती हूँ कि मैया सबके जय जयकार रखी है, और हमरा तरफ से बाले गोपाले के आशीर्वाद होई है दुनिया। और का कहनी मुन्ना भैया, चार में रे महिला जाए ना मुन्ना भैया, रमेश भैया, तनी इधरो थोड़ा सा ध्यान देवे के है। कह दिया कि चरच में लागल बारी मनवा रे मायरे जाएब ना गवनवा। बोलिए शंकर भगवान के, मैया पार्वती के।